जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आज मैं आहूँ अपन बड़े दीदी के यहाँ कवर्धा, तो ओकर जो नया घर बनाए हे ना दीदी हा, तो वहाँ आज हमन आहन। त आज आप मन ला ना अपन दीदी के घर के होम टूर आप मन ला मैं हा दिखाने वाला हूँ। और आप मन सोचत हो कि अपन दीदी के घर के होम टूर काबर दिखावत हे इसे करके, है ना। तो दीदी के घर के होम टूर दिखाए के कुछ कारण भी हवय, त ओ कारण ला मैं हा ना आप मन ला होम टूर दिखाए के बाद में आप मन ला मैं हा लास्ट में बताहूँ आप मन ला। तो चलो आप मन ला सबसे पहली अपन दीदी के घर के होम टूर ला आप मन ला मैं हा पूरा घुमाथन। चलो आप मन हमर दीदी के घर के होम टूर ला देखे बर आप मन हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे हमर भैया दीदी के घर। तो आप मन ला हमर भैया दीदी के घर के होम टूर आप मन ला चलो दिखात हूँ। तो घर के सामने में ही हवे ये वाले मेन गेट जो महाराजा गेट हरे, और सामने में ये हरे सीढ़ी। तो चलो अब चलथन अंदर मा। तो अंदर में गेट के सामने में ही जाते ही यहाँ पे ना छोटे से जगह छूटे हुए हे, जेमा हमन ह बाइक वाइक रख सकथन। छोटे से गैलरी हरे, और ये साइड में ही एक ठो ये वाले दरवाजा हे और एक ठो ओकर साइड में ही दूसरा दरवाजा हे। तो चलो अब पहला वाला रूम में चलथन हमन ह। तो देखो, ये हरे फर्स्ट वाले रूम हरे, जो काफी बड़े हे ये वाले भी हे। और यहाँ पे रैक बने हुए हैं और यहाँ पे बने हैं छज्जा और यहाँ पे दे हवे खिड़की। तो ये भी कांच के लगे हैं ये वाले खिड़की और सिल्वर वाले प्लेट लगे हुए हैं। तो ये वाले भी रूम और नीचे में लगे हैं टाइल्स, है ना, टाइल्स वाले घर हरे यहाँ। और यहाँ पे गुलदस्ता उलदस्ता रखे के लिए भी दे हुए हैं। तो यहाँ ये वाले रूम ला तो आप मन ला मैं दिखा डले हूँ। तो चलो अब चलथन दूसरा वाले में। तो संगवारी हो, आप मन ला तो फर्स्ट वाले रूम ला दिखा डले हूँ ना, तो फर्स्ट वाले रूम के दरवाजा ना ये वाले लकड़ी के हवे, जो बहुत ही मजबूत हवे। तो ये नया घर हरे ना, तो अभी यहाँ पेंट वेंट कुछ नहीं होए, लकड़ी में पेंट होही ना, तो अउ बहुत ही ज्यादा सुंदर लगे, बहुत ही मजबूत है। तो चलो आप मन ला अब मैं हा किचन की ओर ले चलथों मैं हा। तो ये देखो संगवारी हो, ये हरे रूम और ओकर जस्ट साइड में हवे किचन। तो चलो अब किचन में चलथन हमन हा। तो ये हरे मॉड्यूलर किचन, जो कर ना दीवार मन में भी मस्त टाइल्स लगे हुए हवे। अउ ओकर देखो, एमा गैस वैस रखे के लिए भी ना पत्थर वाले हरे यहाँ, अउ नीचे में भी हमन हा ड्रम व्रम हमन हा नीचे में रख सकथन। अउ एकर ऊपर में हवे बेसिन, जो नल के सुविधा भी दे हुए हवे यहाँ पे बेसिन मा। अउ ये हरे खिड़की, अउ ये साइड भी हमन कुछ कुछ सामान हमन रख सकथन। तो आप मन ला किचन भी मस्त हवे, यहू बड़े से हवे। तो किचन के जस्ट सीधा में ही ना, मतलब किचन के अंदर में अउ दरवाजा दे हुए हे, जे हरे पूजा रूम, है ना। तो ये पूजा रूम भी मस्त काफी बड़े हुए हवे। तो ये देखो, ये हरे पूजा रूम जो काफी बड़े हे। यहाँ पे भी दे खिड़की के सुविधा और ये साइड है छज्जा। और ये वाले रूम ला ना चाहो तो आप मन है ना रूम जैसे भी आप मन हा यूज कर सकते हो। तो ये मन ला अब आप मन ला एक ठो रूम, किचन और पूजा रूम आप मन ला तो मैं दिखा डले हूँ। तो चलो आगे अउ जाके देखथन कि आगे अउ का का है, तेला देखे बर ना आप मन हमर वीडियो में ना बने रहू। किचन से निकलते ही ना यहाँ पे छूटे हवय गैलरी। तो यहाँ पे चाहो तो आप मन है ना गाड़ी बाइक यहाँ पे रख सकते हो, चाहो तो बैठक जैसे भी यहाँ पे आप मन हा बना सकते हो। और ये जगह हेवे बेसिन के सुविधा, जहाँ पे हमन हा हाथ वाथ धो सकथन, है ना। और ये पे यहाँ पे दे हवय स्विच। और यहाँ ओकर जस्ट थोड़ा से गैलरी के साइड से ही ना गे हेवे सीढ़ी। तो आप मन ला छत ला तो बाद में दिखाऊं ऊपर कोती जाके। तो ए साइड हमन सबसे पहली चलथन, तो गैलरी के साइड में का का है ना, ओला जाके हमन सबसे पहली देखथन, है ना। तो गैलरी के सीढ़ी के जस्ट साइड में ही बने हेवे ना बाथरूम बने हुए हैं। तो बाथरूम भी अच्छा मस्त टाइल्स वाले दे हुए हैं और बाथरूम के दरवाजा हवे ना, वो हरे प्लास्टिक के बने हुए हैं और इस साइड मस्त टॉवेल वावेल सुखाए के लिए भी सुविधा दे है और साबुन वाबुन रखे के लिए भी। और ये हरे शावर और ये साइड में देखो नल के सुविधा भी दे हुए हैं। और बाथरूम में हेवे ना, वो हरे टॉयलेट के अटैच है, है ना, टॉयलेट अटैच है बाथरूम में। ये साइड नहाए के लिए छोटे से दे हुए हैं और ये हरे टॉयलेट की सुविधा तको दे हुए हैं। तो बाथरूम भी काफी बड़े हैं। अब चलथन तो यही गैलरी के ही हमन ना सीधा चलथन, है ना। तो ए साइड गैलरी के जस्ट सीधा में यहाँ एक ठो बड़े से रूम हवे। तो यहाँ पे दो ठो सीढ़ी रहे रूम में जाए के लिए। तो यहाँ पे भी टाइल्स लगे हैं और रूम में भी टाइल्स लगे हुए हैं। तो ये वाले रूम हा काफी बड़े संगवारी हो, सबसे बड़े ना यही वाले रूम है। यहाँ भी रैक है, छज्जा है। और ये वाले जो रूम हवे ना, तो संगवारी हो, ये वाले जो रूम है, वो रूम में ही अटैच है, सेप्टिक बाथरूम रथे ना, ओमन अटैच है। तो एकर भी दरवाजा है, प्लास्टिक के है। तो ये है ना, मोला खोल खोल के ना दिखा जावत है। तो ये हरे बाथरूम जो रूम के अटैच में है, तो एकर दरवाजा भी है ना प्लास्टिक के है। तो एमा सेप्टिक अउ बाथरूम दोनों ह अटैच है। एकर दीवार मन में भी मस्त टाइल्स मन लगे हुए हे और यहाँ भी शावर के सुविधा हे और मस्त नल वल फिट हवे यहाँ पे भी। तो संगवारी हो, आप मन ला ये हरे सबसे बड़े वाले रूम जो लास्ट साइड में हेवे। और यहाँ पे भी ना लकड़ी के दरवाजा भी दे हुए हे। तो आप मन ला देखो, एक जो गैलरी आप मन ला दिखाए रहे ना, वो हरे सीधा गैलरी हरे जो हमन रूम होते हुए आहन, और ओकर जस्ट साइड में ही ना बाथरूम भी पड़िस हवे, है ना। और ये हा थोड़ा से पतला गली टाइप में हेवे ये हा। तो संगवारी हो, अब आप मन ला तो नीचे के पूरा होम टूर आप मन ला मैं हा दिखा डले हों, घुमा डले हों, है ना। नीचे में दो ठो रूम हे, एक ठो किचन हे और पूजा रूम हे। अतना तो आप मन ला मैं दिखा डले हों। तो चलो फिर चलथन ना ऊपर मा, तो ऊपर के नजारा भी आप मन ला एक बार मैं हा दिखा देथों। तो छत ऊपर मा जाए के ही ना ये बने हे सीढ़ी जो गैलरी के साइड से ही है, है ना। ये हरे नहीं बनत यार एती से। तो ये हरे गैलरी और गैलरी की साइड से ही ना यहाँ पे है सीढ़ी, है ना। तो चलो सीढ़ी में चलथन ना। तो सीढ़ी मन में भी मस्त टाइल्स वाइल्स लगे हुए हैं। तो ये साइड हरे ऊपर जाए के रास्ता हरे है। ये देखो, ये हरे छत। छत भी अच्छा है, काफी बड़े है ये वाले छत भी है। और ये हरे ग्रिल जाली लगे हुए हैं छत में। स्टील के। तो ये वाले ग्रिल जाली जो लगे हवे ना संगवारी हो, वो हरे स्टील के हरे ग्रिल जाली ह। तो अभी हाफ टाइप लगा है, मतलब कि जितना जरूरत है ना घेरा करे के लिए, उतना दूर तक पूरा स्टील के ग्रिल जाली लगे हुए है ना। तो अउ आप मन ला ये वाले छत ला तो आप मन ला घुमा डले हों ना, तो ये वाले सीढ़ी से हमन हा ऊपर चढ़े रहेन ना। तो यहाँ पे जस्ट हमन यहाँ से आहन ना नीचे से, देखो ये वाले हमन नीचे से आहन ना सीढ़ी से, मतलब ऊपर होते हुए हमन आहन ना, तो यहाँ पे दो ठो सीढ़ी दे हुए है ना। तो फर्स्ट वाले सीढ़ी में हमन ए साइड चढ़े हैं ना, यहाँ पे दो ठो सीढ़ी है। तो चलो अब वो वाला सीढ़ी में चल के आप मन ला वो वाला छत ला आप मन ला एक बार मैं हा दिखा देथों। तो ए वाले सीढ़ी मन में टाइल्स वाइल्स कुछू नहीं लगे है, बस फ्लोरिंग होए और पेंट होए। तो एक घर है ना, अभी अभी नया बने है संगवारी हो ए हा। तो ये हरे एक ठो अउ छत जो आप मन ला कमरा दिखाए रहे हों ना बड़े से, वो वाले छत हरे हा। तो यहाँ पे अभी ईंटा वीटा रख दे हे, इसी करके अभी कुछ काम नहीं होवत हे करके। और ये हरे टंकी। तो संगवारी हो, आप मन ला बोले रहे ना कि होम टूर घुमाए के कुछ रीजन हे करके, है ना। तो होम टूर घुमाए के रीजन ए कारण हे करके ए घर ला हमन ला बेचना हे, काकि भैया है ना, ए घर ला नया तो बनाए हे, पर भैया ला ना दूसरा जगह शिफ्ट होके जाना हे, काकि हमर भैया गवर्नमेंट जॉब वाला हरे, ओला तो आप मन जानते हो ना। तो भैया ला दूसरा जगह शिफ्ट होना हे, ओकर कारण ये वाला घर ला भैया हा बेचत हे। तो कौन कौन ए घर लेना पसंद हे, ओला कमेंट करके बताहू। और ये घर के जो प्राइस हवे ना, वो हवे 13 लाख रुपए हे वाले घर के प्राइस ह। और मोर भैया के नंबर ना मोर वीडियो के नीचे में मिल जही आप मन ह, जेमा आप मन जाके ओमा संपर्क कर सकते हो ना। तो ये घर के होम टूर आप मन ला कैसे लगिस हे, तेला कमेंट करके बताहू। और आज के मोर ब्लॉग वीडियो पसंद आ गए होही आप मन ला, तो लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो, और आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला देखे बर ऑल मा जरूर प्रेस कर लो, ताकि जब मोर नवा नवा वीडियो आए संगवारी हो, तेकर नोटिफिकेशन आप मन के पास मा पहुंच सके, है ना। तो आप मन ला बोरी भांटा के रिलेटेड वीडियो देखे बर आप मन ला मिलही, तो आप मन हमर चैनल ला फटाक से सब्सक्राइब कर ले। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। तो हमारे जीजा भी कुछ बोलने वाला है। जय जोहार बोल दीजिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जय जोहार बोलथे हमर जीजा, तो फिर बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ।